संगवारी मन ला राम राम। हमर संगवारी चैनल म आप मन के स्वागत हे। अभी अतका गर्मी पड़त हे गा, ऐसे थप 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 पसीना होथे घर भीतरी, अउ कूलर ह तो पानी के जगह म गरम गरम हवा फेंके लागिस। मैं तो धोखा खा गे रहें, देखत रहें कूलर के चारों कति ला, ये पानी तो ठंडा म डारे रहें, ये गरम गरम कैसे आथे? भारी गर्मी। अउ हमन बाप पुरखा म अतका गर्मी नइ जाने रहें संगी, अतका बड़े हो गए। हाँ, ये तो ऐसे लगत हे जीव के निकाल दे तैसे लगथे का गर्मी के मारे। हाँ, अउ ए दे, ओए हे दे संगवारी के मैं देखत हूँ, तो धरे एकदम का बोलथे हेडफोन अउ महंगा वाला स्मार्ट मोबाइल, अउ हाथ म धरे हे गा, वो पुस्तक ला ऐसे हलात हलात जात हे। कहाँ जात हे संगवारी? ये पुस्तक ला ऐसे हलात हलात, अउ हेडफोन हे, ये फोन हे, है ना? अब ये तीनों चारों सहेली, अउ ये तुहार संगवारी का, ये मुछा वाला लइका मन, दाढ़ी मुछा बाढ़े ऐसे, बड़ा नवा डिजाइन आ गए हे गा, भकुर्रा वाला डिजाइन, ऐसे अजीब अजीब भाई बाल, हाँ, अरे का बताबे, हिप्पो वाला डिजाइन, का का डिजाइन बोलथे भैया इनकर आजकल के। तो संगवारी, तुमन पढ़े लिखे ल छोड़ के ये एक ठो पुस्तक कापी ल ऐसे हलात हलात, एक कोचिंग सेंटर, वो कोचिंग सेंटर, ये ट्यूशन, वो ट्यूशन, अउ कभू कॉलेज जाना है, नहीं जाना है, कभी स्कूल जाना है, नहीं जाना है, ऐसने करथा संगवारी। अरे भाई, पढ़ाई लिखाई के उम्र है, भविष्य गढ़े के उम्र है, ये एक पइत समय ह चल दे है ना, तहाँ पछताउल हो है कि समय रहते मैं काहे नहीं पढ़ लिख ले हैं, अपन भविष्य काहे नहीं बना ले हैं, अपन करियर काहे नहीं बना ले हैं। और ये हंसी ठिठोली मजाक और ये सब श्रृंगार मेकअप, और ये आजकल के नवा नवा डिजाइन के तुहर पढ़ना ओढ़ना और व्हाट्सअप व्हाट्सअप खेलना, फेसबुक फेसबुक मारना, इंस्टाग्राम म अजीब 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 माने फोटो डालना, वीडियो डालना, ये तुहर पढ़े के उम्र म ये अतका टाइम कैसे मिल जाथे संगवारी तुमन ला, हैं? हमन तो भैया पढ़न तो अरे खाए पिए के बाद आधा एक घंटा खेले कूदे बर जो समय रहेगा, वो एक शाम के संझा कोनो खेले चल देत रहेन, है ना? और सुबह टाइम तक थोड़ा कन खेले चल देन, और ओकर बाद तो हमका तो समय नहीं मिलत रहिस संगवारी हो। और तुहार बर तो देखा विज्ञान कतका आगे बढ़ गे, टेक्नोलॉजी कितना आगे बढ़ गे। हमन बर तो एक झन गुरुजी रहे, वही गुरुजी जेन पढ़ा दे, जेन लोग हमर समझ में आ गे तो आ गे, नहीं आई तो नहीं आई। अब यूट्यूब चैनल में जाए के बाद अपन पसंद के गुरुजी खोज ले, अउ कतका कन माढ़े ज्ञान देवैयन, ज्यादा हो गए हे ज्ञान देवैयन, अउ लेवैया कम हो गए हे। देवैया ज्यादा अउ लेवैया कम। लेवैया ध्यान से सुनत भी नहीं है, चला लिहिस अउ एक डिसलाइक कर देला, पढ़ाए नहीं आए, एला समझाए नहीं आए, ये एक मार देथे कमेंट। अरे अजीब अजीब कमेंट, बड़ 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 खराब खराब घिन घिन लिख देथे का लइकन ह। अपन गुरुजी ऊपर कमेंट मारथे, तोला पढ़ाए नहीं आए, त तोर शकल ऐसे हे, तोर मुंह ऐसे हे, तोर फलाना बनाव हे, ऐसे हे। अउ जेन गुरुजी थोड़कन वो चटर चैया करत रथे ना, मटर मैया चटर चैया, अउ एती ओती के बात, अउ एक दूसर के गलबहिया वाला बात, हाँ, ते गुरुजी बड़ बढ़िया हे, नहीं कहे कुछु। अब का हे गा, ओका तो पैसा मिलना है कोचिंग सेंटर वाले, त पढ़ता हो कि नहीं पढ़ता हो, है ना? ट्यूशन वाले का जाएगा, का जाए? और देखा संगवारी मन, है ना, टिप टाप बन के घूमा, अच्छा बात है भाई, स्मार्ट बना, टिप टाप बना, भगवान सुंदरता देता, अउ सुंदर बना, लेकिन जेन ज्ञान है ओला कमजोर हो जाए वो पक्ष, है ना, तो कोनो काम के नहीं रह जाए संगवारी हो, माथा धर के रवाऊ हो जाए। हाँ, अब पढ़बे तभे आगू बढ़बे, पढ़बे तभे आगू बढ़बे, अउ जब कढ़बे तभे भविष्य ल गढ़बे। अउ ऐसे लफाबाजी में नहीं हो जाए। अउ सोचत होबे ना कि रिश्वत दे दे हो तो हमके बड़का नौकरी मिल जाए, तो वो तो ओकर ठेंगा धरा दे, तोर पैसो जाए अउ तहूँ भविष्य खराब हो जाए, न दूध पाबे न दोहनी पाबे, अउ कुकुर गति हो जाए, धोबी कस कुकुर, न घाट के रहिबे न घर करी जाबे। संगवारी हो, तो अपन ना पढ़ाई का चेत लगा के पढ़ा, मन लगा के पढ़ा, दिल लगा के पढ़ा, अउ एक अपन जिन पाना है, जे लक्ष्य पाना है, वो लक्ष्य ला बिल्कुल याद रखा। अउ खेल लेना भाई, का होथे, आधा एक घंटा खेल ले। अब तोर बर कंप्यूटर लेहे हे, हाँ, तो दिन भर गेम में खिलाई करबे का? अच्छा, गेमो खिलाई नहीं करथे, तो का करथे चुमाऊ? हैं? ऑनलाइन चैटिंग फैटिंग सेटिंग करत रहिथव तुमन, ये कोई बड़ बात हे, अच्छा बात हे, हैं? अउ दाई ददा कुछ कहि देथे त मुँह ल फुलो लेथव, हाँ? अउ ओकर बात हो गे, एक ठो रस्सी ल देखा देथस, मैं मर जाहूँ, एक ठो शीशी ल बता देथस, मैं जहर खा लेहूँ, मैं अइसे हो जाहूँ, वइसे हो जाहूँ। अउ देखथस आजकल कइसे कइसे करत हे लइकन, हैं? ब्रेकअप हो गे, त वो लइका धरिस छुरा अउ गोद दिस, 70-80 बार मार दिस यहाँ से वहाँ तक। अइसन तो तुँहर प्रेम हे भइया, हैं? ये कोई प्रेम हे गा? ये नशा हे, नाश करत हे, नाश। नशा अउ नाश बराबर चलत रहिथे। तो ये संगवारी हो, तुँहर उमर हे अभी, ये जेन उमर के बछर होथे ना, 14 साल से लेकर के 24 साल तक के, ये तुँहर बर बड़ कीमती हे गा, बड़ सोना के बराबर हे, हीरा के बराबर समय हे। ये बीच म तें जतका पढ़े, जतका कढ़े, ओतके अपन भविष्य ला गढ़बे। अउ नइ पढ़बे, त माथा धर के रोबे। आज नहीं काल रोबे, काल नहीं परसों रोबे। त अपन हुनर ला, अपन ज्ञान ला, अपन औकात ला, अपन शिक्षा के औकात ला, अपन कारोबार के औकात ला, अपन जमीन ला जगाव। तोर अंदर म जमीन हवय कि नहीं हे? कइसे ऊपर ऊपर उड़त हस, चका बात धड़ाम से गिर जाबे। आदमी के जमीर नहीं हे ना, तो कुछ नहीं रहे, कुछ नहीं रहे, बिल्कुल फोकला हो जाहे। अउ देखथस गुपचुप म पानी डरते साथ पूरा गुपचुप खतम हो जाथे। तब अइसना जिनगी रही ना, त अमली के पानी पड़ते ही पूरा सत्यानाश हो जाथे। अउ जिनगी ह मटर गश्ती म नइ चलय, संगवारी हो, न जिनगी ह ही-ही ठठोली म चलय, न जिनगी के कारोबार ह एती ओती ताक झांक म चलय, न जिनगी ह फिल्मी दुनिया कस चलय, न जिनगी ह ये लाई के बतासा नो हे कि चल जाय। अउ जादा तुमन ना जेन समझा नहीं, ये नहीं करा, तो जिनगी का जानथस? वो दही के भोरहा म कपसा कल्ली ल डालबे, अउ जहाँ कपसा रिला जाहे ना, जाके टोटा म रह जाहे, न एती जाहे, न ओती जाहे। अउ कहिबे, "बाबू, मैं दही के भोरहा म कपसा कल्ली ल डारेंव।" त तोर पढ़े लिखे के का मतलब होथे? त पढ़ना लिखना नहीं हे ना, तो दाई ददा के हाथ बटावा, अपन घर के खेती खार के काम, अपन कारोबार के काम ल सीखा। अउ ये जतके जादा समय ल एती तेती म काटिहा, हाय हलो म अउ हलो सलो म, तब तक जिनगी हे ना बिल्कुल कड़हा हो जाहे। अउ कड़हा कोचरा जिनगी होए के बाद ना ओकर मोल कुछ नहीं रह जाए, बिन मोल के हो जाथे। फरी पानी हावय बाबू, अभी एक ठो गिलास म, है ना, अउ ओमा कुकुर ह मूत दिहिस। अब वो गिलास के पानी तो गए, सत्यानाश हो गए। अब तैं दूध धरे हस गा एक बाल्टी, हैं, अउ ओती ले एक झन आइस, अउ थोड़कन सुसु कर दिही एक लइका हा, त वो तो गए ना, वो पूरा के पूरा दूध गए। अउ तैं बहुत बढ़िया दूध धरे हस गा, अउ एक झन लइका आइस अउ नींबू ल निचोड़ दिहिस, पूरा गए, दूध फट गे ना। हैं, वो तो दुए बूंद नींबू ल निचोड़िस, लेकिन गए तो तोर तो दूध पूरा फट के सत्यानाश हो गए। जिनगी ह अइसने दूध बरोबर हे, जिनगी ह अइसने निर्मल पानी बरोबर हे। कोनो कोनो आ जाथे अउ जिनगी म अइसने दाग लगा देथे, जिनगी ल अइसने खराब कर देथे अउ खराब करके मटक देथे, हैं, अउ फिर कनमटक नहीं देखे। अउ तोर कति, अउ भारी बदनामी गा, बिकट बदनामी करथे त वही मन लाहो नहीं लेवय, अरे झन पूछ। अउ कोनो कोनो जन का तो पुलिस पकड़ के लेके ना गोइहा पिटान पिटथे, तब होले बेशरम तो रथे, लाज नहीं लगे उमन ला। बेशरम आदमी ला का लाज लगही तब, हैं? का लाज लगही गा उमन ला? अइसना तो आदमी रथे। तो अभी मैं देखत रहेंव दे, ये लइका मन बड़े बड़े लइका हे दे, 12वीं पास हे, कोनो 12वीं म हवय, अउ कोनो ये हे, घर से निकले हे, कोचिंग जाथन के ट्यूशन, अउ मार ही ही भक भक एती होथे, अउ तैं ऐसे यार, वैसे यार, ऐसे हो, अरे ऐसा करेंगे। अब घर के आदमी मन का कहत हे, लइका मन तो बड़ मेहनत करत हे गा, बड़ स्वप्न देखत हे, कोई कलेक्टर बनही, कोई कमिश्नर बनही, कोई डॉक्टर बनही, कोई इंजीनियर बनही, वो कोई एसडीएम बन जाहय, कोई तहसीलदार बन जाहय, अउ कोई बड़का वैज्ञानिक बन जाहय, कोई वो अब्दुल कलाम बन जाहय, तो कोई कहत हे वो फलाना बन जाहय, ढेकाना। अब घर के आदमी मन ना भारी धोखा में हे गा, बड़ भारी धोखा में। जेन दिन पता पाहय दाई ददा ह ना, बिन मारे के मारे मर जाहय बपुरा मन। अउ फेल हो गए, दो गुरुजी ल पढ़ाए नहीं आए, प्रश्न पेपर खराब दे दिहिस, ये परीक्षा पद्धति अच्छा नहीं है, ये जमाना बड़ा खराब हो गए है, 5 रुपये तक पैसा देहे ल पड़थे। अब मूवी जात देखे बर पढ़े के दिन में, तो पढ़ाई छोड़ के जा फलाना मूवी देखत हन, वहाँ जात हे, पिकनिक में जात हे। अब वही दिन गा आंसुए के तो बात है, जात रहिस एक झन लइका ह, आ रहिस कोचिंग करे, पीएससी के कोचिंग करत रहिस, कलेक्टर बने आ रहिस उमन, हाँ। अउ चार पाँच झन, पाँच छह झन गाड़ी में गए रात रतिहा कना, अउ जाके एक ठो ढाबा तीर एक ठो गाड़ी में गए, पेड़ खड़े पड़े, पेड़ ह खड़े हे, अउ रेंगथे थोड़े गा, वही पेड़ में जाके टकरा के आगी लग के मर गए, छह झन के लाश, अउ झन के तो चिन्हात नहीं रहिस हे। तीन झन नोनी, तीन झन बाबू रहे, एक झन ड्राइवर रहे, अउ मार खाए पिए, अउ कैसे कैसे घिन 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 टाइप के बैठे उठे रहे उमन गा। अब बताए में लाज लगथे भाई, भारी लाज लगथे एकदम गा। ये नवा जमाना कथन हमन, तो मॉडर्न जमाना अइसने हरे गा। मॉडर्न जमाना के मतलब होथे कि तोर पास ज्ञान के अपार संभावना हे, वो सब ज्ञान के दोहन कर अउ अपन आप ला श्रेष्ठ साबित कर। जितना ज़्यादा से ज़्यादा तोर अंदर के ज्ञान हे, ओला तोला उभारे के मौका मिलत हे। ये समय के सदुपयोग कर, ये जीवन के सदुपयोग कर। इतना ही हमका मिले हे आज़ादी, हम चाहे कुछ भी कर ली, राग रंज कुछ भी कर ली, कुछ भी कर ली। अतः जिंदगी एक दिन फिर हिसाब किताब पूरा कर देथे गा। भगवान के घर म का हे ना, चोकर बड़ा कंजूस हिसाबी हे भगवान ह, एक एक ठो पाई पाई के हिसाब ले लेथे। त जतका भी गंदगी कर ले, जतका भी बेवकूफ़ी कर ले, जतका भी घटियागिरी कर ले, जतका भी कमीनापनी कर ले, जितना भी कुत्ताईपना कर ले, जितना भी, जितना भी, लेकिन एक दिन हिसाब पक्का हिसाबी लाल हे भगवान, एकदम राई रत्ती के हिसाब कर करके तो जीवन में फिर उतार देथे। हाँ, तहो दिन, हे भगवान, मैं ऐसे हो गए, मैं वैसे हो गए, हाँ, मैं का करंव, ये करंव, रोना छिकरना, रोना छिकरना, हाय तो अब मचाना शुरू कर देथे जीवन में। तो देखा संगवारी, कोनो कोनो लइकन बड़ पढ़ाकू लइका मैं देखथंव तो परसों कना देखत रहें, एक झन घर गए रहें, तो ओ बाबू ला पूछें, "बाबू, तैं ह गर्मी के दिन म वो तोर उहाँ बिहाव लगे, तिहाँ नइ गएस गा, डीजे वीजे में सब नाचथे तेमा?" तो कहत हे, "अभी मैं डीजे में नाचहूँ त मोर भविष्य तक नाच जाही गुरुजी, तो मैं अभी न पिक्चर देखंव, न मूवी देखंव, न संगी संगवारी मन लंग घूमंव जादा, न एती तेती करंव, अपन जेन मोला पाना हे, जेन परीक्षा म मोका बैठना हे, अउ अव्वल आना हे, अउ अव्वल से कम तो आनेच नइ हे, अउ ओ 100 में 100 पाना हे, ओकरे तैयारी में मैं रात दिन लगे हंव। आज मैं मेहनत करत हंव, तो काल मोला एकर फल बहुत मीठा मिलही, मोला पक्का पता हे। अउ अभी मैं ह ओती नाच रंग करिहंव, ओती ही ही भग भग करिहंव, ओती अटरम गटरम करिहंव, ओती मटर गश्ती करिहंव, त कल मोर भविष्य हर सब गट मट होके घुरवा के खातू अतका भी कीमत नइ रह जाही। घुरवा के खातू के तो कुछ कीमतो हो जाथे, पर कुकुर के खातू के गाँव कोई कीमत नहीं होय, त इसने हो जाय जिंदगी ह। बड़ सुग्घर बात हे बाबू, बड़ नेक विचार हे, बड़ खूब मेहनत करत हे। वो लइका हर कइसे नहीं बनही भाई, वो तो पाबेच करही अपन लक्ष्य ला, अपन लक्ष्य से आगे ओकर निशान हे। लक्ष्य से आगे जेकर निशान रथे ना, वो हर ओकर तीर जाके लक्ष्य में भेदनेच भेदना हे। अउ मेहनत करही, कड़ी मेहनत, त तो फिर जीवन में अपन इच्छा अनुसार जीवन का पाहेगा, ओकर भाग्य ओकर हाथ में हे। ओला भीख मंगा से मांगे ल नहीं पड़ही। कोनो मोका चपरासी बना देवा, कोनो क्लर्क बना देवा, कोनो मोका कुछ काम दे देवा, दे दे काम, दे दे काम, हाथ पसारे बर नहीं पड़ही ओला। भाग्य आके कही, भगवान आके पूछही, "बता बेटा, तोर भाग्य लिखंव त का लिखंव तोर भाग्य म? तोर मन हिसाब से तोर मैं भाग्य लिखिहंव।" भगवान भी पूछे आहे ओकर बर भाग्य लिखेगा। अउ तुमन दुआरी दुआरी, दुआरी दुआरी हाथ पसारे घूमत रहिहा, कोनो मोका नौकरी में रख लेता, कोनो चाकरी में रख लेता, कोनो एक ठो काम दे देता, कोई चपरासी रख लेवा, कोई पोछा मारवाई रख लेवा, कोई दू पैसा दे देवा, मोर जिंदगी में कुछ नहीं है, अब मैं फांके मस्त हो गए हूँ। अउ ये नोनी मन तो जहाँ ससुरार तहाँ फिर वो सास ससुर अउ पति मन जो उलाहना मारही, जो उलाहना मारही, ए दे, पढ़े के समय में लड़त रहिस, अब आहे त भारी अब होशियार चंद दिखत हे हमन ला, हैं? कहाँ गे रिहिस अक्कल ओ समय तोर? त जगह जगह जग हंसाई होहय नोनी बाबू हो। त संगवारी मन ए बात ला समझव, पढ़बे तभे आगू बढ़बे, अउ नहीं पढ़बे त माथा धर के रोबे। ए बात ला ना गठिया लेवा तुमन, गठिया लेवा, ऐसे गठिया लेवा कि जेन ह ना एती ओती करथे, ओकर जिंदगी म वो ज़्यादा दिन के सुख शांति नहीं रहे, वो चार दिन के चांदनी फिर अंधेरी रात हो जाथे। त संगवारी मन अपन उम्र ला समझा, अपन ज्ञान ला समझा, अपन औकात ला समझा, अपन योजना ला समझा, अपन उद्देश्य ला समझा, अपन जीवन ला समझा। अउ हर आदमी ए युग म कितना सौभाग्यशाली युग हे कि वह अपन इच्छा अनुसार अपन भाग्य बना सकत हे, अपन किस्मत खुद लिख सकत हे, अपन सपना खुद ओहर साकार कर सकत हे। वो जेन बीज के बोहय, वो वृक्ष बन के फल मिलही। लेकिन बीज के बो देहे, अउ ओकर बाद तहाँ ओकर कति निहारत भी नहीं हच गा, पानी भी एक गिलास नहीं डालत हच, ओकर का स्थिति तेकर भी दिखाई नहीं है, तो अइसना म ना वो बीज ह जामे नहीं, सर जहय। अब जात हच गा, कॉलेज जात हच, स्कूल जात हच, नौवीं पढ़ा, अरे नान नान लइकन अइसने हो गए हे समय, सातवीं आठवीं के लइकन म देखथंव, भारी मटरगश्ती करत रथे गा, बड़े बड़े बात, त कुछ बोल देबे ना, त भारी अधिकार के बात। हाँ, त मोला नहीं डांटे सकच, मोला नहीं खड़ा करा सकच, मोला एक चटकन छुए नहीं सकच, मोला डांटे नहीं सकच, थाना चल देहूँ, मोरो अधिकार है, मैं कुछ भी बोलंव, मैं कुछ भी करंव, मैं ओला देखिहंव त, ओला सीटी मारिहंव त, ओकर पाछू रेंगिहंव त, त मोर का कर लेबे? अरे दादा रे, त थोड़कन गोठिया तो दे, थोड़कन सिखौना बात तो बता दे। त हाँ, एकदम पोथी पुरान निकाल देथे आजकल के लइकन गा। हाँ, अउ वही में कहियन जेन पढ़इया लइकन तेन हा, ओला तैं कुछ कहिबे त बड़ा नम्रता से कथे, "गलती हो गई गुरुजी, अब काल ले गलती नहीं होवय, अब काल ले मैं ना तोला अच्छा पढ़ के देखात हूँ, पढ़ के मैं देखात हूँ।" अइसे भी लइका हवय। त दूनों किसम के लइका हे भाई। अउ तुमन देखत, तुमन कोन किसम के लइका, के माथा धर के रोइया लइका, के अब भगवान आके तुहां लंग पूछही के तोर मैं भविष्य का लिखों ले बताव कहिके। त अपनेच हाथ में हे बाबू दूनों हा, है ना? त संगवारी होवा, हम अपन परिवार के अउ अइसने छोटे मोटे गोठ ला, बात ला फेर करे आबो। अउ अभी हम अपन वाणी के विराम देत हौं, तब तक के लिए राम।